डेनमार्कयु छपु न्यंकं बाखं दु। बाखंया नां तत्वसलयु बाखं। मुना हःम्ह करुणाकर वैद्य। बाखं थथे दु। छगू देशय् छम्ह जुजुं राज यानाच्वंम्ह। व जुजुया धाःसा याकः काय् छम्ह दु। व काय्म्ह राजकुमार अत्यन्त बांलाः, बुद्धियुक्तम्ह, मन भिंम्ह खः। वइगु स्वभावयात छुं हे हेस्याःथाय् मरु। तर वइके छगू जक खराब चलन दु। व छु धाःसा अहंकार व जि हे छम्ह जक बांलाः धइगु अभिमान। बांमलाःगु वस्तु व बांमलाःपिं मनूत वइ मिखा कुनं स्वये मयः। न्ह्यागुलिं बांमलाःगु जुल कि व राजकुमार तसकं घृणा याइगु, तुच्छ याइगु जुयाच्वन। छन्हु व राजकुमार थःम्ह चाकर बाकरत सकलें मुंकाः जंगलय् शिकार म्हितेगु धकाः वन। शिकार म्हितुं म्हितुं कौल यायेगु ई जुयावसेंलि सकलें छथाय् बुँइ च्वनाः कौल यानाच्वंबलय् छम्ह बुराचम्ह हुलि हुलि लनं फिनावःम्ह गरिबम्ह मनू छम्ह ताताहाकःगु सँ दुम्ह चिकिचा धिकःम्ह तत्वसल छम्ह गयाः नयाच्वंथाय्पाखे तुकुतुकुं वयाच्वन। व बुराइ धाःसा मिखा नं छपा मरु, ख्वाः नं हय्‌हय्‌कुं। ख्वाः हय्‌हय्‌कुंलि व साप हे विरूप खने दु। राजकुमारं, हे भगवान, व स्वये घच्यापुसे च्वंम्ह बुराइत थनं खने हे मदय्‌क हुंकन मेथाय् घ्वाना छ्व। जिगु मिखा बागलं हे स्वये मयः धकाः अडेया यात। राजकुमारं अथे अडेया यायेवं अन नापं च्वंपिं वइ नोकरतय्‌सं व बुराइत ककु ककु चिनाः व थासं तापाक्क खने मदय्‌क छ्वयाबिल। तर व बुराम्ह मन्त्र सःम्ह वैद्य जुयाच्वन। थःगु मन्त्रयागु बलं वं थःगु रूप जक मखु, मेपिनिगु रूप नं हिले फुम्ह जुयाच्वन। छन्हु राजकुमार याकःचा जंगलय् चाःहिलाच्वंबलय् व मिखा छपा मरुम्ह बुरां वइत नापलात। व बुरां वइत थःगु कथिं थियाः, छ आः हे जिं गयावइम्ह तत्वसलयागु रूप जुइमा। गबलय् तक छन्त छम्ह निर्दोष जुजुया म्ह्याय् नं जिमि दक्वसिबय् यःम्ह पासा धकाः धाइ मखु, उबलय् तक छ तत्वसलया रूप हे कयाच्वनेमा धकाः सराः बिल। व बुरां थुलि धयाः सराः बीवं व बांलासे च्वंम्ह राजकुमार तत्वसलयागु रूप काल। थुकी राजकुमारयागु दरबारय् राजकुमार जंगलय् वंम्ह लिहां मवयाः हाहाकार मचय् जुयाच्वन। सुनानं हे राजकुमारयात छु जुयाच्वन, राजकुमार गन वन, गुथाय् वन धयागु धाये फु मखु। बफुरा राजकुमार तत्वसल जुइ धुसेंलि दरबारय् वनाः छु याये धइथें जुल। दरबारय् वने नं वइत छालपु मजुयाः व वनय् हे चाचाःहिलाः नयाच्वना जुल। निन्हु स्वन्हु दये धुंकाः अन छन्हु वनय् चिकिचा धिकःम्ह मचा छम्ह छुसे स्यू वल। व मचां तत्वसल छम्ह अन चाचाःहिलाच्वंगु खनाः वइथाय् लिक्क वनाः ख्वप धाप बियाः माया यात। वइगुसेंलि गःपतय् उसिखुसि यानाः वइत थःगु छेँ थ्यंक ब्वना हल। मचां तत्वसल बौम्हय्‌सिथाय् न्ह्यःने यंकल, अले, ब्वा, जिं छम्ह न्हूम्ह हे तत्वसल ब्वना हया, उखुन्हु सीम्ह तत्वसलयागु ज्या थ्व हे तत्वं यानाबी धकाः धयाः बौम्हय्‌सित सल क्यन। बौम्हं सल ला बांलाः मखु, अथे जूसां छकः थ्वयात लहिना स्वये माली धकाः धाल। तत्वयात यंकाः तबेलाय् चिना तये यंकल। कन्हय् खुन्हु बुँइ यंकाः बौम्हं हल्लो जुतय् याये यंकल। तत्वसलं ला ज्या बांलाक हे ब्यूगु खनाः बौम्हं सल ला ख्वप हे ज्या वः थें च्वं। थ्वयात बरु बांलाक नके त्वंके या, फुगु ज्या काये माली धकाः व मचायात धाल। व ह्यान्स धाःम्ह मचां न्हिं न्हिं थःगु छेँसं थःम्हं हे ल्हातं सलयात स्यार सुसार याइगु, पित्तु पियाबीगु, म्हय् थकुतिं छ्यनाबीगु, म्वः ल्हुइकीगु, नकेत नं बांबांलाःगु घाँय् सु तयाबीगु यात। छन्हु बौम्हं ह्यान्सयात, का हुँ, बजारय् वनाः थ्व सलयात नाल निगू ताकाः हिँ, आः वइत मिया छ्वये माल धकाः अडेया यात। बौम्हं मिया छ्वये खँ न्ह्यथनेवं ह्यान्सया छतिं हे लुइकाः मखु। कारण व तत्वसल वइ साप हे तिस्याःम्ह पासा खः। अथेसां बौम्हं धाःगु खँ मानय् याये माल। बौम्हं अडेया याःथें ह्यान्सं व तत्वसलयात शहरय् यंकाः निगू नाल ताकल। उबलय् लाके व मिखा छपा जक दुम्ह मनू वयाः ह्यान्सयाके व तत्वसल न्याये धकाः मोलतोल यात। ह्यान्सं मीगु बिचाः ला याःगु मखु। अथे जूसां व बुरायात छकः हाय्‌के माल धकाः थ्व सलया मू 200 साइ दां वं धकाः ख्याः यानाः धाल। बुरां ला उलि ला चर्को जुल, तर म्वाःल, जिं उलि हे पुलाः काये धकाः ख्याः हे निं याना हल। ह्यान्सं थ्व सल ला जिमि ब्वाइम्ह खः, वइके मन्यंकं जिं मी ज्यूगु मखु धकाः त्वःतल। व बुरां अथे जूसा छिमि ब्वाइके न्यना वा धकाः गुलि ह्यय्‌कल, तर ह्यान्सं मतासू यानाः वं हे मवं। सल न्याइम्ह अथें लिहां वनेमाल। ह्यान्स छेँय् लिहां वयाः बौम्हय्‌सित अथे 200 साइ तेल्लोर ब्यूगु खँ नं मकं। छुं दिं लिपा अन शहरय् हाकनं सलयागु छगू बजार हे तये हल। सल लहिनातःपिं सकसियां सल मीगु धकाः फक्व बांबांलाक सल ब्वये हइगु। ह्यान्सया बौम्हय्‌सिनं नं, का मचा, थौं सलयात खुब बांलाकाः सँ छ्यनाति, म्हय् पियाः सफा यानाति, वइत मेलाय् यंकेगु धकाः धाल। का, मखुथें जुइन, हानं तत्वसल मी यंकेगु जुइ धकाः ह्यान्सं मतिइ तल। अले थःम्हं हे वनाः चाहिँ सल म्यू वने धकाः बौम्हय्‌सित धाल। तर थुगुसी धाःसा बौम्हं थःम्हं हे सल ज्वनाः म्यू वनेगु निश्चय यात। ह्यान्सं तत्वया दां 300 माः धकाः धा धकाः बौम्हय्‌सित धाल। सलया मू गुलि खः धकाः जिं स्यू, छ च्वका नायः जुइ म्वाः। थ्व त्वत्वसल ला सछि हे वंम्ह मखु धकाः बौम्हं हकल। गन ब्वा, जिं उखुन्हु यंकाबलय् छम्हय्‌सिनं 200 साइ धाः ब्यु धकाः काय्‌म्हय्‌सिनं धाल। उकिया लिसः बौम्हं वइगु न्हाय्‌पं छकः कुइँक्क निका थकल। बौम्हं व हे त्वत्वसल गयाः मेलाय् वंवं लँय् ह्यान्सं धाःगु खँ खुब मतिइ लुइका वनाच्वन। बजारय् मेलाय् थ्यंकाः सुनानं “ए दाजु, आम सल गुलि मू वंम्ह?” धकाः न्यनीबलय् ह्यान्सया बौम्हं “300 दां” धकाः धाइगु। न्यं वःपिं सकलें न्हिलाः काय्‌गु जुक्क धायेगु, “आम तत्तु ला 100 धिबा नं मवं” धकाः फसुया वनीगु। आखिरय् हाकनं व हे छपा मिखा जक दुम्ह बुरा अन थ्यंकः वल। व बुरां मोलतोल यानाच्वनीगु उचित मखनाः सरासर हे बौम्हं धाक्व दां 300 दां पुलाः त्वत्वसल न्याना यंकल। ह्यान्सया बौम्हं लय्‌लय् तयाः म्हगसय् मखनागु कथं धिबा वःगुलिं व छेँय् ब्वाँय् ब्वाँय् वल। तर थ्व सल मिया वःगु खबर न्यनाः बिचरा ह्यान्सया नुगः मुछिनाः ख्वयाच्वन। कन्हय् खुन्हु सुथय् दना वःबलय् ह्यान्स अन छेँय् मदयाच्वन। ह्यान्सया मांम्हं पक्का नं थ्व मचा व हे त्वत्वसल माः वन जुइमाः, मेथाय् गनं वंगु खइ मखु धकाः निश्चय यात। उकिं इमिसं ह्यान्स माः वनीगु बिचाः हे मयात। ह्यान्सया मांम्हं बिचाः याः थें हे व ह्यान्स व हे थःम्ह तिस्याःम्ह त्वत्वसल मालेत बिस्युं वंगु जुयाच्वन। ह्यान्सं सरासर अन सलयागु बजारय् जुयाच्वंगु थासय् वनाः न्यना न्यना सीकल कि व त्वत्वसल न्याःम्ह छम्ह तःमिम्ह हे मनू जुयाच्वन। वया छेँ अनं 100 क्वय् तापाः। हाकनं व मनू जुजुया दरबारय् जागिर दुम्ह खः। ह्यान्स अनं सरासर वंवं 100 क्वय् न्यासि वनाः जुजुया दरबारय् थ्यंकः वन। दरबारय् थ्यंकाः व मचां युक्तिपूर्वक खँ ल्हानाः दरबारय् छगू सल च्यःयागु जागिर नल। तर अफसोस, वं थःम्हं माला वयाच्वंम्ह सल अन लुइके मफुत। तर संयोगवश छन्हु वं दरबारया न्ह्यःने तुं छगू च्वापुइ साला यंकीगु बगि दिकातःगु खन। व हे बगिचाय् चिनातःम्ह व हे त्वत्वसल जुयाच्वन। ह्यान्स ला लय्‌लय् तयाः तिंगाः तिंगाः न्हुयाः थः ला व लुसि थें च्वंम्ह त्वत्वसलयाथाय् वनाः खुब मायां धाप नकल। उकिया बखतय् लाकाः जुजुया चिधिकःम्ह म्ह्याय् राजकुमारीं त्वत्वसल खनाः ब्वाँय् ब्वाँय् वयाः ह्यान्सयात धाः वल, “जितः नं थज्याःम्ह त्वत्वसल छम्ह साप हे यः। अथे जूसा जि सल नं गये दइ, बगि नं हाके याये दइ” धकाः ह्यान्सयात धाल। ह्यान्सं ला “आम थें जूसा झन हे ज्यू, उकिसनं थ्व सल साप हे मज्जाम्ह हिसि दुम्ह खः” धकाः त्वत्वयात तारिफ यात। ह्यान्सं तारिफ याःगु न्यनाः राजकुमारी थःम्ह बौयाथाय् वनाः त्वत्वसल न्यानाबी धकाः पिरय् यानाच्वन। राजकुमारी बौम्हं “छन्त थुज्याःम्ह थ्वाथःम्ह सल छु यायेत? बरु छं इच्छा हे जूसा झीगु दरबारया तबेलाय् वनाः थःत यःम्ह बांलाःम्ह ल्ययाः काये मज्यू ला?” धकाः गुलि धाल। अबुं न्ह्याक्व धाःसां नं व राजकुमारी थःगु धिप्पि मत्वःतूगुलिं जुजुं व हे त्वत्वसल राजकुमारीयात न्यानाबिल। “का स्व ह्यान्स, छं थ्व जि यःम्ह सलयात बांलाक नके त्वंके यानाः स्यार सुसार यानाः ति” धकाः धाल। ह्यान्सया ला स्वरय् सालाः यक्का धाःथें जुल। वया व हे त्वत्वसल नाप च्वनेत थःगु छेँ समेत त्वःताः बिस्युं वःम्ह, व हे त्वत्वसलयात स्यार यायेगु ज्याय् वइत दसेंलि आः वइत मेगु छु धन्दा? थुकी छुं दिं खुना वंसेंलि जुजुया तःधिकःम्ह म्ह्याय् राजकुमारीया मांम्हं बियातःगु अंगू छपाः न्या लायेत वंबलय् त्वंगु जुयाच्वन। व अमुलिगु अंगू जक मखु, राजकुमारीयागु दशा भिंकीगु अंगू जुयाच्वन। व अंगू तनीगु हे जुल कि राजकुमारीयात साप हे मभिनीगु जुयावल। व अंगू लुइकेत गुलि कोसिस यात, सुनानं लुइके मफु। उकिं जुजुं नाय्‌खिं च्वय्‌काः उरुलि न्यंकल कि सुनानं व अंगू लुइका बी फुसा वइत राजकुमारी ब्याहा यानाबीगु, हाकनं राज्य नं बच्छि बीगु। थ्व खँ सीकाः गुलि ततःधंपिं राजकुमारपिं वयाः अंगू मालाः स्वः वल, तर अंगू धाःसा सुनां हे लुइका बी फुगु मखु। केहेँम्ह राजकुमारीं थःम्हं त्वत्वसलयात न्हिथं हे झन झन बिचाः यानातल। व त्वत्वयात नालय् हे लुँयागु ताकाबिल। छन्हुया दिनय् ह्यान्सं व त्वत्वयात लः त्वंके धकाः पुखुलिइ यंकूबलय् व त्वत्वं बांलाःम्ह म्हासुम्ह न्या छम्ह तुतिं प्यंकाः लखं पिकयाबिल। ह्यान्सं व न्या ज्वने धकाः स्वःगु खः, तर ज्वने मफुत। हाकनं लखय् तुं तिनियावन। निन्हु पिन्हु लिपा अथे हे सलयात लः त्वंकाच्वंबलय् हाकनं व हे म्हासुम्ह न्यायात सलं तुतिं खिनाः वांछ्वया हल। थुगुसी ह्यान्सं व म्हासुम्ह न्याचित चट्टपट्ट ज्वन जुजुयाथाय् यंकाबिल। जुजुया भुतुस्वां न्यायागु तरकारी दय्‌केत न्यायागु म्ह फायाः स्वःबलय् व तंगु अंगू न्याया म्हय् दुने लानाच्वंगु खन। थःम्हं व तःधिम्ह म्ह्याय्‌यात “का, छंगु अंगू लुइका ब्यूम्ह ह्यान्सयाके छ वनेमाल” धकाः जुजुं धाल। जेठीम्ह राजकुमारी थः याकनं बौम्हं क्यनाब्यूम्ह पुरुषके प्रेम जुयाः मन वंगुलिं न्वंमवासे च्वनाच्वन। ह्यान्सं नं “जितः राजकुमारी ब्याहा याये मल्वः म्वाः, ब्याहा याये मखु, मज्यू” धकाः मधाः। तर “थ्व अंगू लुइकाम्ह जि मखु, कान्छीम्ह राजकुमारीयाम्ह त्वत्वसलं लुइकीगु खः” धकाः धाल। कान्छीम्ह राजकुमारीं थ्व खँ न्यनाः लय्‌लय् तयाः तबेलाय् वनाः व त्वत्वसलयात चुप्पा चुप्पा नयाः घय्‌घय् पुनाः धाल, “आः जिमि ततां ह्यान्सयात ब्याहा याके, छ ला जिम्ह सदां हे यःम्ह पासा यानाः तये” धकाः धाल। राजकुमारीं उलि जक छु धाल, व त्वत्वसल अलप जुयाः मदयाः वइ थासय् छम्ह अत्यन्त हे बांलाःम्ह राजकुमार छम्ह पिहां वल। व राजकुमारं न्हापायाम्ह जंगलय् नापलाःम्ह बुराचियागु खँनिसें सकतां वृत्तान्त खँ न्यंकल। उखुन्हुया दिनय् शुभ लग्न बेला स्वयाः ह्यान्सं जेठीम्ह राजकुमारी ब्याहा यात। कान्छीम्ह राजकुमारीयात व हे सुन्दर राजकुमारं ब्याहा याना काल। राजकुमारं थःम्हं न्हूम्ह राजकुमारी ज्वनाः थःगु दरबारय् तुं लिहां वन। अन दरबारय् तंम्ह राजकुमार लिहां वःगु खनाः सकसियां हर्ष यानाच्वन। थुखे ह्यान्सया जेठीम्ह राजकुमारी नाप सुखं आनन्दपूर्वक दिं हनाः बच्छि राज कयाः राज यानाच्वन। उलिचा बाखं थुलि।